एक बार देव ऋषि नारद भगवान मृत्यु लोक में पधारिया। अरे। और एक कोई हेठ और एक गिरजा ने अलख किया। अरे। वो सेठ गयो, आदर सम्मान कियो। अरे। अब वो है बढ़िया हगड़ी सेवा करी। हाँ। हमें जितरी बार भगवान आवे मृत्यु लोक में, इतरी बार ही उण हेठ और घिरे जावे। जावे। क्योंकि प्रेम रो बंधन एक एड़ो अटूट बंधन है। हाँ। जटे मन लाग जावे ना। अरे। पछे तो ए मिलियो टाल नेसो नी वे। हाँ। हमें जितरी बार आवे, इतरी बार उण हेठ रे घरे जावे। हाँ। तो अपने में बूढ़ियों री कहावत है। अरे। कि भाई रोज रोज भेळा रहो नी, हाँ। मुंडे रो लोही परो मळे तो सुख दुख री बात कर सको। कह सको। वो हेठ के बापजी, थे भगवान उठे कदी जाओ? हाँ, विष्णु द्वार। तो के रोज उठे तो मारी हथाई वे। हाँ, उठे। रोज सभा वे, उठक बैठक ही उठे। हाँ। तो बापजी एक बात मारे पूछनी। अरे। काई पूछनो बता? खमा। के बापजी मारे बीजो कोई कमी कोनी। हाँ। पण हेर माटी री कमी है बापजी, टाबर कोनी। हाँ। अरे घणी पूछूं, आ बात क्यों नी पूछूं? थाऊ मारो प्यारो चेलो। अरे। काले थारे पूछन आऊं। हाँ। भगवान विष्णु द्वारे गया। अरे। विष्णु भगवान बिराजिया, विष्णु भगवान ने के बापजी मारे एक मृत्यु लोक में हेठ मारो सेलो है। हाँ। उने बापजी टाबर कोनी। अरे। भगवान विष्णु के ओ डिपार्टमेंट ऊपर कने कोनी। तो? ओ खातो है कोनी। हाँ, तो? तो कने बेदाता कने। हाँ। तो बुलाओ बेदाता ने। अरे। बेदाता ने बुलाया, बेदाता अपना चोपड़ा देखिया। खमा। और बेदाता चोपड़ा देख, हाँ। क्योंकि उण मृत्यु लोक रे सेठ रे किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। है नी। अरे। भगवान नारद आया मृत्यु लोक में, उण सेठ रे घरे गया, सेठ बड़ो राजी हुयो। हाँ। कि आज तो भगवान मारे बात पक्की पूछन आया है। पूछन आया। कि बापजी थे मारे बात पूछी? अरे। कि भाई भगत पूछी, पण थारी किस्मत में बेटो लिखियोड़ो है नी। सेठ विचार कियो, एड़ा ही कोई कर्म किया। हाँ। भगवान ने धन रो रुखवाळो दियो कोनी। अरे। कोई बात नी, ओ तो जब